अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बचा दिले बाजा हमारे नाम वीआईपी राजा। अरे मेरे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार आ रहे हैं अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होकर जा रहा बा। जौन गाना के टाइटल बा पलंगिया ससुरा के। अरे पलंगिया ससुरा के गाना कब तक लाओ तो कौन चैनल पर कौ तरीके रिलीज कर जाता गाना कैसन होकर बा पूरा फुल जानकारी मिली तोल के वाला वीडियो में। तो तोल वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो वाले तोल के सबसे पहले बता दी कि हाँ एक आमदी वीडियो में मैंने कमेंट कैला और कमेंट करके पूछा था कि हाँ लीमा म्यूजिक भाई जोनी से खेसारी लाल यादव गाना आवता। अरे बोले ये वाला गाना चलत दलानी में गाना पे वीडियो बनावे खातिर। तो भाई तो लोग बता दी चलत दलानी में गाना एक सबसे पहले लिखल के पता गाना के लिखल बाड़न कवि प्यारे लाल यादव। अरे बोले कवि प्यारे लाल यादव गाना के लिखल बाड़न। बाकी बहुत तेजी से पोस्टर वायरल होता लेकिन भाई हम तो लोग बता दी कि ये वाला जौन पोस्टर बताओ पूरा फेंक बा। अरे बोले ये वाला एआई से बनावल गल बा। तो लोग भी देख सकत रहे एआई से पोस्टर जनरेट कल बा और पूरी तरह से पोस्टर फेंक बा। चलत दलानी में गाना कौन लीमा म्यूजिक भाई जोनी से गाना नहीं किया आवे वाला पूरा फेक चैनल बा और फेक पोस्टर भी बा। और तो लोग देख सकते हैं पोस्टर बहुत ही बेकार बा। बहुत ही बेकार क्वालिटी में पोस्टर बा और ये वाला गाना मतलब पूरा बेकार क्वालिटी में पोस्टर बा और एआई से ही वाला पोस्टर बनावल गल बा। तो लोग भी देख सकते हैं जेमनी के लोगो हम और ये वाला चैनल वाला दावा करता कि यहाँ बहुत ही जल्दी गाना आवे वाला बा। मतलब बहुत ही जल्दी ना जल्द ही आवे वाला बा बहुत जल्द नहीं के बताओ। और ये वाला गाना मतलब चैनल वाला बहुत कुछ कमेंट करके बताओ था कि हाँ कम्युनिटी में भी कमेंट करके बताओ था कि यहाँ गाना आवे वाला बा। लेकिन भाई लोग तो लोग का लगा था कि यहाँ चला दलानी में खेसारी लाल यादव के लीमा म्यूजिक भाई जोनी से गाना आई कि ना आई। तो लोग कमेंट करके जरूर बताएंगे। तो लोग का लगा था कि यहाँ खेसारी लाल यादव के चला दलानी में गाना आई कि ना भाई। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के पलंगिया ससुरा गाना लिखल के बता पलंगिया ससुरा गाना लिखल बनन अखिलेश काश्यप। मतलब पलंगिया ससुरा गाना लिखल बनन अखिलेश काश्यप। बाकी तो लोग ये वाला गाना म्यूजिक सुने के मिली कृष्णा बेदर्दी के। रहे बोले गाना म्यूजिक सुने के मिली कृष्णा बेदर्दी के। बाकी वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास होकर बा। मतलब खेसारी लाल यादव के बहुत ही बेस्ट गाना होकर बा जौन बहुत ही जल्दी तो लोग के रिलीज होकर बा। और ये वाला जौन गाना बताओ ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बा। हम लोग ग्लोबल म्यूजिक से तो लोग वाला गाना सुने के मिली। बाकी तो लोग बता दें कि यहाँ बहुत ही कम दिन बा छठ के। और छठ के गाना कब से आई तो देखल एक दूगो 3-4 गो ले हाँ दू से लेके 3 गो गाना और ही आई और ओकरा बाद छठ के गाना आवे लगी काहे कि बहुत ही कम समय बचल बा। तो ई वाला भी गाना देखल लेकिन अभी रिलीज करल जाता कि छठ बाद लगी गाना रिलीज होके वाला बा। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर